सब मन के जय जिसु। ख्रिस्त में प्यारे भाई और बहन मन, आज के सुसमाचार संत मती अध्याय 25 पद संख्या 1 से 13 तक लियल जा है। साधारण काल के 32वां इतवार। ई नवंबर महीना हमार लगिन कटनी के समय है के गेलक 6 महीना से रवरे मन जमीन में मेहनत कर ली, तैयारी कर ली, बिहन रुपली, घास मन के निकला ली और एखन फसल कटा थी। एह लेखे ई महीना भी हमार पूजन विधि के अंतिम महीना है के एह अंतिम महीना में हमार पूजन विधि के पाठ मन हमरे मन के उ हमार जीवन के अंतिम समय के याद दिलायल। आज मत्ती के सुसमाचार 25 अध्याय 1 से 13 तक यह एक सच्चाई बटे हमार मन और दिल के आकर्षित करेल। सिर्फ 3 विषय 25 अध्याय में दिया जा है। आज के पहला भाग और दूसरा भाग में है संत मत्ती के सुसमाचार 25 अध्याय 14 से 30 तक, जहां की कचिया केर कहानी कहल जा है। ओहे हमर मनवा जैत के जीवन के हमरे मन का लिखे ईश्वरीय राज लगिन तैयार करब। और अंतिम भाग में अध्याय 25 31 से 46 तक वो अंतिम महाविचार के विषय में वर्णन करल जा है। आज के सुसमाचार में दास कुंवारी के कहानी के द्वारा हमरे मन के सब मन के विश्वास के जीवन के कड़ी परीक्षा लेते हुए सब खन तैयार रहे के लगिन, जागते रहे के लगिन न्योता दियाल जाहे। पहला पाठ प्रज्ञा ग्रंथ से लियाल जाहे, जहां की प्रज्ञा यानी ईश्वरीय भय के ज्ञान के एक समझदार नारी के रूप में तुलना करल जाहे। एक नारी के जे मन प्यार करें, जे मन खोजार करें, जे मन के अपनाएन, नारी उमन के घर के उमन के जीवन में आए के अपनायल और उमन के बड़े है लगन से सेवा करेल, उमन के ईश्वरीय जीवन के प्रेरणा देवेल। से लिखे ज्ञान भी एक महिला लिखे हमरे मन के ईश्वर संगे जुड़ल रखेल। देखे गेले आज के सुसमाचार में दास कुमारी जे मन की अपन दुल्हा के मुलाकात करे के लगे निकल लाए, वो मन एकदम तैयारी के साथ में निकल लाए। ऐसा लगेल कि उमन के तैयारी में कुछ कमी नहीं रहे, मगर दास कुमारी में से 5 कुमारी शायद कहीं ना कहीं अपन तैयारी में फेल खाए जाए रहे। दास कुमारी नया जेरूसलेम यानी ईश्वरीय कलिसिया के प्रतीक मनाल जायल। हमर दिया ख्रिस्त विश्वास के प्रतीक है के इतका तेल हमर विश्वास से जुड़ल प्यार भरा सेवा हमर आध्यात्मिक जीवन के प्रतीक है के सेहे लगिन तो इतका तेल उधार में दियाल जायक नहीं पारेल। यह होलक आज के सुसमाचार में। ई दासो कुमारी पूरा के पूरा तैयारी के साथ में दुल्हा के मुलाकात तो करे गेलाए, मगर अंधार होलक, देरी होलक। ई मन के शायद विश्वास में कुछ कमी होलक, धीरज में कमी होलक और ई मन थोड़े समय में अधीर हो गेलाय, कमजोर हो गेलाय, नींदाय गेलाय। और अधीरात बेरा में जेखन की हमरे सोभे मन नींदाइल, से मन आवाज अलग कि दुल्हा अवाथाय, तैयार होवा। तब ई मन के तेल सिराय गेलक। कितना दुख के बात! ओहे तेल यानी हमर धार्मिकता के जीवन, हमर सेवामय जीवन, हमर विश्वास के जीवन के यो उधारी में दियाल नहीं जाय पारेल। और ई पांचों कुमारी जे मन बिल्कुल अपन जीवन में तैयार रहें, दुल्हा से मुलाकात करे चल गेलाए। मगर पांच कुमारी उ मन ई समय में तेल किने के लगिन हिने हुने गेलाए और उमन ईश्वरीय राइज के ओहे क्षण में, जब उमन के ईश्वर संगे मुलाकात करे के समय बेलक, समय होलक और उमन के अवसर अलग, ओहे सही अवसर के ईमान गंवाए दिलाए। प्यारे भाई और बहन मन, हमार यहे विश्वास जीवन यात्रा में जब से हमरे मन के स्नान संस्कार मिल है, तब से हमरे मन ख्रीष्ट के रोहे इंजोत के मानो हमरे मन जलाए कुन रखी और वही ईश्वरीय इंजोत के हमरे मन जलाले रखब, तब जोन ईश्वर राज में हमरे मन प्रवेश करे परब। हमर जीवन डहार में अंधार अवी, देरी होवी, तकलीफ होवी, कष्ट होवी, विपत्ति होवी, हमरे किसन लगी कि बहुत देरी हुई जात है, यह तो हमार जीवन के एक परीक्षा के घड़ी है के 10 कुमारी में से पांच जन मानो पास होलाए, पांच जन फेल होलाए। इकर से हमरे मन के का शिक्षा मिलल? यह शिक्षा मिलल कि 10 कुमारी हमार बाइबल धर्म ग्रंथ के मुताबिक 10 आज्ञा के प्रतीक है काए। यह मन 10 कोढ़ी के प्रतीक है काए। यहां तक कि इसराइली मन के अपन उ गुलामी से छुटकारा पावे लगिन हुआ 10 विपत्ति भेजल जाए रहे। वही 10 विपत्ति द्वारा कुछ मन के नुकसान होलक, मगर कुछ मन के उद्धार होलक। हमारे हे 10 कुमारी के प्रतीक हमार कलिसिया ई दुनिया में एक इंजोत लिखे हमरे मन के ईश्वरीय ज्ञान देवेल, सच्चे ज्ञान देवेल, जे ज्ञान से हमरे मन भरपूर होई के ईश्वरीय बल और कृपा से हमरे मन यात्रा करा थी। आज के दूसरा पाठ थेसालोनिकन मन के चिट्ठी में हमरे मन के कहल जायल कि ऊ अविश्वासी मन लगिन हमार जीवन तो हताशा निराशा से भरल है, मगर हमरे विश्वासी मन लगिन ईश्वरीय कृपा से भरल जीवन, हमरे मन के कोई भी हद में असफलता नहीं, मगर ईश्वरीय बल के देवे के लगिन हमरे मन ठिन पर्याप्त शक्ति देवेला। सेहे लगिन वही ईश्वरीय कृपा के बल बुता द्वारा हमर अपन विश्वास के ताकत और मजबूत में हमरे मन जीवन के उ अंतिम कड़ी तक यात्रा करा थी। यही यात्रा में हमरे मन के ईश्वरीय बल पर्याप्त मात्रा में दियाल जाहे। मगर का सचमुच में हमरे मन वही ईश्वरीय ज्ञान के सच्चा मन और हृदय से खोजिल की? का हमर जीवन में शायद हमरे मन वही ईश्वरीय ज्ञान के हमर जीवन में अहम स्थान देवे के बदले हमरे मन हिन्ने हुने लेंगा भतखिया, कभी कभी हेजल भेड़ी लेखे हिने हुने बुलीला, जे हमर जीवन लगिन जरूरत ना लगे, उ अनावश्यक चीज ऊपरे हमरे मन इतना बगरा महत्व देवीला कि हमर जीवन कभी कभी ख्रीष्ट केंद्रित होए के बदले हमरे मन के जीवन को हेजल बेड़ा लेखे जीवन जिएला, जैसन कि ऊ पांचों कमजोर कुमारी मन तेल धरिक भुलाए गेलाए। से लिखे हमरे मन भी हमर जीवन के वही ईश्वरीय ज्ञान के परिधान करे के लगिन भुलाए जाइला, कमजोर होविला। हमर मन कमजोर होवेल, हमर नजर के लक्ष्य कमजोर होवेल और तब हमर विश्वास भी कमजोर होवेल, धीरज भी कमजोर होवेल और हमर दिया बाती। कमजोर होवेल। थोड़े कन हवा आले उगो थरथरायक लागेल, मानो बुतेक लेखे होवेल। से लगिन आइज के सुसमाचार पाठ और तीनों पाठ हमरे मन के चेतावनी देवेल कि सचमुच में हमरे मन ख्रिस्त के ज्योति के इंजोत के धारण करते हुए हमरे मन पुख्ता कर जीवन चलब। हमर जीवन नजर के सामने प्रभु के इंजोत के हमरे मन अति महत्वपूर्ण देवब। हमर रोज रोज के जीवन में हमरे मन ख्रिस्तिया अनुकरण करते रहब। हमर जीवन में कहियो लापरवाही नहीं करब। हमरे मन जानिल कि तनी एकन लापरवाही से एक्सीडेंट होइक पारेल, तनी एकन लापरवाही से रकम रकम के आइज के महामारी बीमारी मन आवेक पारेल। से लगिन हमारो हे अनंत जीवन के यात्रा में हमरे मन के पास होवे के लगिन, उत्तीर्ण होए के लगिन, हमरे मन के ओहे लेखे सच्चोट के जीवन, धार्मिकता के जीवन, लगन के जीवन, विश्वास के जीवन में आगे बढ़े बहुत बहुत जरूरी है। से लगिन ईश्वरीय कृपा जे हमरे मन के स्नान संस्कार द्वारा दियल जाहे, हमरे मन जे ईश्वर के बेटा बेटी मन है कि हमरे मन जे चुनल मन है कि प्रभु परमेश्वर के सामने मानो हमरे मन उकर चुनल कुमारी मन है कि जे मन की सजो सजाल होते हुए भी हमार जीवन में यदि हमार जीवन के आसपास में हमरे मन आगे बढ़े नहीं परा थी, सीधा डहार जाए नहीं परा थी, तो आज के सुसमाचार सचमुच में हमार लगिन एक चेतावनी है कि हमार लगिन न्योता है कि चलो प्यारे भाई और बहन मान, ईश्वरीय ज्ञान के शक्ति से, ईश्वरीय कृपा के बल से हमरे मन अपने आप के चिन्हब, ईश्वरीय बेटा बेटी लेखे आचरण करब और सचमुच में ईश्वरीय राइज बटे ओहे अनंत जीवन में प्रभु परमेश्वर के मुलाकात करे के लगिन हमर मन और दिल से पुख्ता होई के आगे बढ़ते रहा। परमेश्वर रौरे मन के, हमरे सब मन के यह अपन आशीष और कृपा से भैर दवक। आमेन।